गाऊ ई हमरा देखलक या ई कुम्हरा कुम्हनिया कुम्हरा जाके नुकायल रहल यऽ आ बच्चा सबके नहि जाने कने नुकैलक। ए कुम्हनिया नहि चाहे। आगे my गे my, के छियै ये? ए कनिया। हाँ हाँ, आबै छियै आबै छियै। आब कनिया जल्दी। बहिना गे चल लोगने आजू दिन चल लौन गे बहिनिया अपनी दुआरिया गे ने। आज के दिन मन गे दीदी समझ मलौने आजू दिन झुमलौने गे बहिन सब अपनी दुआरिया ने। आगे माँ प्रणाम करै छी माँ जी। आ खूब कनिया जिया कनिया। हाँ हाँ माँ जी। कुम्हरा कतऽ गेल? कुम्हरा? हाँ कनिया। कुम्हरा गेलै, कहि देबै कतऽ गेलै हमर कुम्हरा? हाँ हे, कह ने हे। कुम्हरा गेलै अपन ससुरार। हाँ। हमर नैहर आ नुनू सबके नानी गाम। आगे मैं गे मैं हे कुम्हनिया। हाँ। एते लंबा सफर कुम्हरा गेल हे? हाँ हाँ। आ छौरो यार नहि छ? आ नुनू जानै छियै, 6 महीना के जे नुनू रहै, हाँ। ओ गेलै बकरी चरबै रहे एने सिंहेश्वर वाला बाध। हाँ। आ 3 महीना के जे नुनू रहे, ओ गेलै माटि नाल लाबै ले। आगे मैं ए हे कनिया। हाँ। आ कनिया, हमरा जरूरी रहे हमर बेटी पुतहु जात चौघटिया इनार घलिया बसनिया के। अच्छा। घलिया बसनिया, हमरा कुम्हरा नहि छै तऽ नहि हैत। माँ जी, अहाँ तऽ जानबे करै छियै, एने एलै चौड़चन के समय आ दिवालियो के दिन आवल जाइ छै नजदीक, तऽ हमरा आरके जानै छियै दिया तिया बनबै लए बनबै में फुर्सत नहि मिललै। अहाँ से घैला बसनिया नहि बनेलियै एखनी। हमरा आरके रहतियै तऽ यहाँ के नहि दैतियै। ए कनिया। हाँ। ठीके कहै छ, नहि छ? नहि छै माँ जी, की कहबै हम। ठीक छै कनिया, जा। ठीके छै। आगे मागे मा कतेक कुम्हनिया। दीदी सब चल गेने आजू दिना चल बहिन गे बहिन सब अपनी महल में गे। आजू के दिन मन गे दीदी सब झुमलौने आजू दिना झुमलौने गे बहिन सब अपनी महल में ने। बाबू, ई कुम्हरा जाके सुति रहलियै मटखवा में बाबू। आ ई कुम्हनिया बेदरा यार के नुका देलक यऽ। हमरा लग केना झूठ बाजैया? आइ हम कुम्हरा के जही ठिन यऽ वही ठिन सुखी गिली कए दै छी। आगे छोटी मोटी तुलसी के है गाछी अरे रामा भुइया लौटै राम डालिया। तुलसी के डालिया रे राम भुइया। छोटी चारी बैठल तगे माई गे जुआ खेल गे राम सहरियो। आगे साबर गुण संहार के बुढ़िया गे कुम्हारा के गे उपारा। आगे साबर गुण समर कतक मायू के बढ़ियई देवी के उपार में। आगे आगे दूना मारिए दगे महाई गे कुम्हारा अछौरा की ऊपर। आगे बाऊगे ए कुमारिया हे। हे, की भेल ये? ए दौरा ने पेट भेल कादी मागे। आगे गे बागे बाऊगे बा। बाऊगे। हे भगवान, की भेल ये? ए कुमारिया हे। हाँ। हेलो। ए पेट फूलैला कौगे गे बाऊ। आगे और आइए आप भाई नाम के दौर में बाप रे, पेट पेट पवन लागल छै। सिंघारा महल, पवन सिंघारा महल आगे माय गे माय। जो हमारे यहाँ उचित मूल्य पर सामान मिलता है, जिन्होंने शानदार 21 रुपये से नवाजे हैं और उन भाई का कहना है, दिन है तो रात भी होगा, बादल है तो बरसात भी होगा। दिन है तो रात भी होगा, बादल है तो बरसात भी होगा। गम नहीं करना दोस्त, जिंदगी है रही तो मुलाकात भी होगा। जय हिंद, जय भारत। दौरा हे कुमारिया हे। की भेल ए ये? लागे छ बहरा गुरुवन पेट फुला के तुमा कैला कौगे गे बाऊगे। हे गे भगवान। बाऊ ए गे दौर ना गे। कोने कोइन गेलै पड़ै हमर छै। माजी? हे देखो, हम जाने रहियै, उ केना के जान गेलै? हौ बा, रुकू रुकू, पेट दे दै छी। ए गे दौर कृपया शांति बनाकर शांति का दान दें। हौ बा। और आप लोग माता बहनों से निवेदन है कि सही से अपने अपनी जगह लेकर बैठे। अब आपके सीन, आपके बीच अच्छा से अच्छा सीन नटवा कने दयाल गेलै सिंह हमर पदार्पण कर माजी? चुके रहेंगे, इसलिए आप लोग कने गेलै? शांति बनाइए, अपने अपने जगह पर पंडाल में ले लीजिए, कने अपने गेलियै अपने माजी? अच्छा सा स्थान लीजिए। ए गे वकरी वकरी दादी गे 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 जल्दी से ना ठीक कर न गे गे बाऊ गे। ए माजी। ए गे तोरा दादी के दादी गे, ए गे दादी, ए गे बाऊ। माजी। ए। ए हाँ माजी। कहलक तऽ कुम्हरा नहि छै। ए गे पेट फूलैला कौगे। आता जी। आज के दीना मान ये। ए गे दादी गे जल्दी कर गे। माता जी ये करबैन, आजू दिन करबैन ये सिंगारबा, आजू करबैन। ए गे वकरी वकरी दादी गे। माजी। हे हे कनिया। हाँ माजी। हमे कुछो न कलियो तैयो हमे देखै छियै कुम्हरा रे। ए गे दादी के जल्दी ठीक कर दिया माजी, दादी भूल गे, भए गे गेलै। बाऊ गे। आगे आगे जही गुण से मारा लागे बूढ़िया के अपने अपना स्थान पर बैठने की प्रयास करेंगे माता बहनों। आगे जही गुना सा मारा लग गे बूढ़िया के वह अगुना के समारिया। आगे सावर गुण संहार के। ओकर गुण सामर कतक माइया के मारियै कुमार के उपार में। हे गे दादी गे, हे गे तोरी दादी के दादी गे, हे गे बाप। आबू माँ जी। हे गे, हे गे बाप गे, हे गे तोरा दादी के दादी गे, हे गे बाबू, हे गे बाबू, हे गे बाबू, केकरा पर रहती है सुगा गे। आगे माँ, गे माँ। गोर लागै छै माँ। हे गे दादी, हे गे एहन काम किया करली रे गे? रे बाबू, हमे ने कुछो कलियौ रहे। हे गे दादी के तोरा दादी गे। हे रे करिया, बढ़िया से बोलले तऽ अबरी घुरबो ने करबी, टिंगले रहि हे जेबी। गे दादी, नाय कहबौ गे, हे गे बाबू। बोल दादी। हे गे दादी, जल्दी से ना हमरा तू जे एहन काम करली दादी, बोल तऽ ई कते रहती है गे? हे गे नटुआ सन के छै गे बाबू, कते रहती है कुम्हनी? केकरा देख कर रहती है ये माँ जी? एहो भाजी, एहो मास्टर, आई बुढ़िया जे हमरा पेट फुला के कदीमा कए देलकै, ई बोलो ई बुढ़िया है के तू करती है एकरा से बियाह? पहले डर से सुति रहल छिट्टा तर में तऽ नहि पेट फुलेती। हे हँ। रे, हमरा से छल करबे तऽ एहने हेतौ, आ आब जे बेसी बोलबे करिया तऽ टिंगले रहि जेबे, नहि तऽ हमरा से नहि दादी, गोर लागै छियौ। नहि गे दादी, गोर लागै छियौ चार बेर के दादी गे। बोल। दादी। दादी, की काम रहे? अच्छा दादी, अब बढ़िया से बोलै छियौ। अच्छा है न, सुन, कते एली रहे, की बात से एली रहे हमरा दरवाजा पर? आइ तक तऽ तू दादी नहीं आबै रही। हाँ रे। तऽ कने एली रहे? जल्दी से ना बोल दादी, जे तोर खुआ से एकदम तुरंत पूरा कऽ देबो दादी। हे, इने सुने, हमर बेटी पुतहु जात चौघटिया। आवश्यक सूचना है माता बहनों से कि आप अपने अपने स्थान को ग्रहण करके बैठने की प्रयास करेंगे। और हमारे अच्छा माँ से बहने अच्छा जितने भी चीज खड़े आपके बीच हैं, में हम पेश करेंगे। उनसे आग्रह है कि आप लोग बैठ जाएं। बीच में ढेर सारे जगह है, उधर से आप लोग इधर आ जाएं। खड़ा मत रहिए, बैठ जाइए, पंडाल में बहुत जगह है। हाँ दादी। देखेंगे चौघटिया इनार की सीन। चौघटिया इनार जात। अच्छा। एगो पाकल गलिया बसिनिया टेब के दे दे बाबू। एकदम बिल्कुल दादी, तू जेहन कहबी, हे गे खिड़की से खिड़की वाला तोरा खैलिया बसनिया देबो, एक के बदला तू देबो, तू देबो। हे रे। हाँ। आ जल्दी आबे, हम बाबू जायब। हे कुम्हनिया, आ जा तो मालक का जल्दी से ना लावता और आप हैं- खैलिया बसनिया। आप इनाम के दौर में अरुण चौधरी और हेलो, आप हैं अरुण चौधरी और अजय मंडल ठेकेदार। आप हैं अरुण चौधरी, अजय मंडल ठेकेदार, जिन्होंने शानदार 51 रुपया से नवाजे। हमारे कलाकारों को नवाजने के लिए बहुत बहुत शुक्रिया। और आप हैं इनाम के दौर में शंभू ऋषिदेव और विष्णुदेव मंडल, दोनों गुरु चेला मिलकर इस बात पे खुश होकर शानदार 51 रुपया से नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत शुक्रिया, बहुत बहुत शुक्रिया। दादी गे। अरे बाबू। अच्छा, तोरा निर्गुण गावे लावे छ? आगो महे रे, ए छौड़ा कहै छै नहि। हे रे बाबू, नहि जानै छी से बात नहि यऽ, समयो नहि देखै छी। आ जानै छी, कतऽ जाय आबै छी तऽ साधु महात्मा के सुनै छी तऽ गाबै छी। तऽ दादी, एको दू पद गाबि के सुनाही तऽ निर्गुण। अरे नुनू, आइ काल्हि हम नहि गाबि सकै छी, दम फुलैया। आ देखै नहि छै, अगलो बगल के लोग टुक टुक ताकैया। हे। हाँ। आ नुनू, हमरा जल्दी घलिया बसनिया दे, हम जायब। अच्छा, ठीके छै दादी। हे, आ ले तू देखी छौ ई नवका कि नहि, पुरनका छियौ कि नया छौ। अरे नुनू। हाँ। तू देख के दे ले तऽ बढ़िए है। हे गे, देख के बजा के ले, बजा के ठोक के। आई हो। देखी कते पाकल छल। आ ठीके छै नुनू, जाय जाय जो, जाय जाय जो। बुढ़िया के चलल ने। हे हे हे। लागे छियो गे दादी हे गे। ए रे कुम्हरा निके रो आ खूब मोटेल रो। हे गे दादी, हमें तोरा से छल कर लियो दादी, हमर बच्चा नहीं गेलै की कहै छै बकरी चरबै लए। आ नहीं गेलै हमर बच्चा, 1.5 महीना के बच्चा कहूँ माटि लाबै लए जाइ छै। नहीं रे, कोठी तोर में राखि देलियै बच्चा के, तऽ हमर लागे छै बच्चा के दाँत आ टांग आर झूले लागलै। हे गे दादी, जल्दी से ठीक कए दियौ। हे रे छौड़ा, गामे में रहो। हाँ गे दादी। जो ठीक भए जेतौ जो। ठीक भए जेतौ ने? अच्छा ठीक छै दादी, जो खूब बढ़िया भए जेतौ। अच्छा गोर लागै छौ दादी। खूब जिया जागे। चल कुम्हनिया। आ बुढ़िया गे रवरलने आजू दिन चाला लईने हे माल रनिया अपनो महालिए ने सनगे महान गे बुढ़िया गे यादू दिना चला लैने आहे मदरैनिया अपनी महालिया गे आजू के महालिया ने गे बुढ़िया गे एक कोसन आजू दिन चाला लईने हे माल रनिया कोसन दसने यादू एक दी हिनमन गे बुढ़िया चुमा लैने यादू दिना चुमा लैने आहे मदरैनिया अपनी महलिया। के बेटी अमरो बरसा बरसा दिली मैं गए। ए कनिया कनिया के छिमाय गे? आ के बेटी आवे जल्दी। आगे माय। आगे दू दुलारी आगे जाला दी से आई है के बेटी माता राजा दी कले अबे आई बेरे तार गे दुला। आगे माय आगे सुनी यही आवाज़ आगे सुना करी नहीं। गोर लागी छियो मां। आ खूब जिया बेटी बाबू कुमरा कोन गेलो येलो हाथ गोर दुखवे माय। लागल बेटी। अत्ते दिन भए गेलै माय, लेकिन कोनो बात के विश्वास न करे। आ माय कल के की गेंदा आ पानि पड़तो काफी। आ माय बोलली 2 दिन में देखी बारिश। ए गे बेटी आ कनिया कटे गेलो? भौजी। हाँ गे। भौजियो तो उन्हें से दरबारे दे नहीं आई लो। ए कनिया। गोर लागे छी माय। खूब जिया जागो चूल्ही में लाग। लावले घलिया बसनिया। हाँ हे लब के न लिया कनिया। देखिए केहन मजबूत पाकल छै ने। हाँ हे। केबे दिया पहले हम। आगे माँ ये दाय हाँ भौजी। टन टन बोले छे बड़ी पाकल। भौजी देखियो कतेक सुंदर माँ गेलै तुरंत लाब ललकन ने। सही बात छियै दाय। ए कन्या। हाँ ये माँ। हे कन्या, चौघटिया के रास्ता बड़ी खराब यह कन्या। अच्छा। कनी जइह त बढ़िया से जइह, सैलन से बोलियो। केना जेबै? हे कन्या। हाँ। पहले तू बताबा हमरा जे तू जे चौघटिया जाइ छ। अच्छा। त केना बोलबो? दाय के बतबू पहले। हे के हमें बताते हैं। कनी हमरा बता त चौघटिया जाइ छ त केना बोल के जेबै? अच्छा हमरा पूछे छी जे चौघटिया केना जेबी? हाँ। ए गे हमें बतेबो त बुझ जेबी। एगो भए गे हमरा। के माय? हाँ। हेने देखी केना लेबै? हे गे कांख तर घैला एना के लए लेबै। हाँ। आ एना के साड़ी पकड़ लेबै। की भेलो? अच्छा ई नितरा के बुलना भेलै। हाँ माँ। भौजी के कहि तो केना जेतै? हमें। छिड़िया का बोललो ने। लागै रहै की भौजी?